सिंध हुकूमत जी लगातार तालीमी इदारनि जी बंदिश ख़िलाफ़ बॉर्डर में बि गोधड़ा मुस्लिम अंजुमन बॉर्डर पारां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो, जॾहिं त सदर मोहम्मद इब्राहिम फारूकी, जनरल सेक्रेटरी अब्दुल लतीफ़ मोहम्मद ऐं ॿियनि जी अॻवानी में बॉर्डर जे मेन बाज़ार रेशम गली खां हैदर चौक ताईं वॾनि ऐं नंढड़नि ॿारनि हथनि में बैनर ऐं प्ले कार्ड खणी एहतिजाजी रैली कढी। रैली में शरीक माण्हुनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त कोरोना वबा जो सबबु ॼाणाए सिंध हुकूमत सिंध जे तालीमी इदारनि खे बंदि करे सिंध जे तालीमी शऊर खे हथ सां तबाह करणु चाहे थी। हिन वधीक चयो त सियासी तोड़े मज़हबी जलसनि जुलूसनि तोड़े ॿियनि वॾनि मेड़ाकनि लाइ का बि पाबंदी लागू नथी कई वञे। हिननि चयो त असां सिंध जे वॾे वज़ीर तालीम ख़ातिर वज़ीर ऐं सेक्रेटरी खे गुज़ारिश था करियूं त सिंध में SOP तहत तालीमी इदारा खोले तालीम बहितरी आंदी वञे। हिन वधीक चयो त रैली कढी वालिदैन खे इहो पैगाम ॾेई रहिया आहियूं त पंहिंजे ॿारनि खे पंहिंजे नियाणियुनि खे वधि खां वधि तालीम जे ज़ेवर सां नवाज़ियो, उन्हनि खे वधि खां वधि इल्मु हासिलु करायो, जीअं जहालत समेत हर क़िस्म जी बुराई ऐं बुछड़ाई खे ख़तमु करे सघूं ऐं सिंध खे ख़ुशहाल ऐं तरक़ी याफ़्ता। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो सिंध न्यूज़ वेब TV।